हम भोजपुरी लोग हैं पीयूष यादव, जैसे पिछला वीडियो के प्यार दुलार आशीर्वाद देने सब उसमें यही वीडियो के प्यार दुलार आशीर्वाद दे आप सब। एगो लड़का एगो लड़की से बेपनाह मोहब्बत करता, जब लड़किया ओकरा के धोखा दे के चल जाती है तो लड़का कोना भाव में कहता और जाई के ससुरमा जाने हूँ भुलाई गईलू, और कवन धन पेलू भाई गईलू ना, कि पियाबा के पाके हे अपना यारबा के, और जियते मुआई गईलू ना, जाई के ससुरवा जाने हूँ भुलाई गईलू, कवन धन पेलू भाई गईलू ना, जोड़ा नीचे मस्जिद भैया हे जाई के ससुरवा जाने हूँ भुलाई गईलू, कवन धन पेलू भाई गईलू ना, पियाबा के पाके अपना यारबा के जिया ते मुआई गईलू ना। अरे जी हो जोड़ा नीचे क्या बात है मस्जिद भैया, संजू भैया बोलल रही जा, संजय भैया और लेके कहता है भीचती हलू कपड़ा जैसे हमारा तू प्यार के, भइलू नीरदई कैसे भूल गईलू यार के, भीचती हलू कपड़ा जैसे हमारा तू प्यार के, भइलू नीरदई कैसे भूल गईलू यार के, पहिले त अपन रहलू अपन कहलू कैसे पराया भइनी ना, पहिले तू अपन रहलू अपन कहलू कैसे पराया भइलू ना, पियाबा के पाके अपना यारबा के जियते मुआई गईलू ना, पियाबा के पाके अपना यारबा के जियते मुआई गईलू ना।
जोड़ा नहीं खे अमरिंदर भाई जोड़ा नहीं खे और कहता लइका